झारखंड, कैसे लिए झारखंड? जो खतियान की बात करेगा, जो खतियान की बात करेगा, अबुआ देशुम अबुआ राज, अबुआ देशुम अबुआ राज। बहुत खुशी कर बात है कि आज आदिवासी मूलवासी समाज कर छुआ पूता जनी मरद बाढ़ बूढ़ माए बाप सब जागे लायक है और ये बहुत बड़का संकेत है। और से कर ले हम सबके दिल से धन्यवाद देवे चाहिला। आज कर जो परिस्थिति है उके समझे कर बहुत बड़ा दरकार है। हमरे कर नेता मन जे आज सत्ता पे काबिज है, चाहे वो हेमंत सोरेन ही क्यों ना हो जो मुख्यमंत्री है, चाहे विपक्ष के नेता बाबूलाल मरांडी ही क्यों ना हो, चाहे आंसू के नेता सुदेश महतो ही क्यों ना हो, चाहे जेएमएम के तमाम नेता, कांग्रेस के नेता, बीजेपी के नेता, राजद का नेता, सब कोई आज तक हमरे के छैल है। और इकर में सबसे बड़ा चीज ये है कि हमरे के जो शहीद होले राज कर, इस देश कर, चाहे वो बिरसा मुंडा होए, चाहे तिलका मांझी होए, चाहे सिद्धू कानू हो, चाहे गणपत राय हो, शेख भिखारी हो, सब बहुत बड़का योगदान कर रहे हैं। और हमरे के नहीं भूले चाहिए कि भगवान बिरसा मुंडा उकर तन में कपड़ा नहीं रहे, उकर पाँव में चप्पल नहीं रहे, जूता नहीं रहे, लेकिन वो लड़ले, लड़ाई के लड़ने, और वो का लड़ाई रहे, अबुआ रे हाथू अबुआ रे राइट, अबुआ रे हाथू अबुआ रे राइट, अबुआ दिसुम अबुआ राइट। हम पूछे चाहिला कि का अबुआ दिसुम अबुआ राइट कर संकल्पना पूरा होला? आवाज लगावा, पूरा होला? तो आज से 200 साल पहले 1908 कर पहले 1909 जून कर दिन रहे और बिरसा मुंडा रांची कर ऐतिहासिक जेल में अंतिम सांस ले लें। उकर इतिहास का हो रहे, वो बिरसा मुंडा जब यहाँ अंग्रेज कर शासन आले उका महसूस करलक कि हम इनकर छुआ पुता, हम इनकर बाल बाबा मान आजी मान सबकर साथ बहुत बड़का अन्याय होए लायक है। और वो का अन्याय रहे, जमीन कर लूट, बेगारी प्रथा, महाजनी प्रथा, बेरोजगारी, बहुत सारा मसला रहे। और उकर ले भगवान बिरसा जेके की हमीन धरती आबा भी कहिला, नंगे पांव हजारों किलोमीटर चलत रहे, चाहे चाईबासा रहे, रांची रहे, हजारीबाग रहे, खूंटी रहे, पैदल चल चल के न पर आदमी मन के न पर समाज कर आदमी मन कर जगात रहे कि जागा रे, जागा रे, जागा रे। का आज तक हमरे जागली अपन दिन के टटोला, का हमरे जागली? नहीं जागली। हमरे माटी से पहले पार्टी कर बात करे लगली और एहे ले हमरे कर आज दुर्गति हो जाते। हमरे कर नेता मन, यह प्रदेश कर नेता मन कहे ना कि केखो झारखंड में रहकर अधिकार है, संविधान में अधिकार है कि कोई भी आदमी मन झारखंड में आ सके ना, या रोजगार कर सके ना, या नौकरी कर सके ना, या रह सके ना, बस रख सके ना। लेकिन उन नेता मन के हम बता देवे चाहिला कि हमरे कर आदमी मन 200 साल पहले असम गए और आज तक उ मन अपन अधिकार के मांगत है। का अधिकार रहे कि हमरे जे आदिवासी समाज कर ही आज से 200 साल पहले 1835-37 में जो हमरे बंगाल गेली, असम गेली, टी प्लांट में काम करेले, उ आजादी कर इतने साल बाद भी उमर कहत रहे कि हमरे कर ही अनुसूचित जनजाति के दर्जा मिले चाहिए, लेकिन आज तक उमन कर अधिकार नहीं मिल है। ई बात के हमरे के समझे चाहिए। लक्ष्मी उरांव कर घटना के हमरे के याद करे चाहिए। उ लक्ष्मी उरांव हमरे कर बहन रहे और उ बहन के मन में सोच के बहुत कचोट दर्द लगेला कि नंगा करके मार ले और उकर अधिकार नहीं मिल रहा। अब सोच सकेला कि ई लोकतांत्रिक व्यवस्था में आजादी कर इतने दिन बाद जब हमरे कर पूर्वज मान इतनी लड़ाई लड़ना, चाहे वीर बुद्ध भगत हो, चाहे सिद्धू कानू हो, तिलकी मांझी हो, चाहे गणपत राय हो, शेख भिखारी हो, सब कोई क्या कर ले, ई देश कर माटी ले लड़ाई लड़ना है। जुल्म सितम शोषण के खिलाफ में लड़ाई लड़ले और हुइया गई जमीन कर मिट्टी जब असम में गेले और अपन अधिकार के बात करे लगले ओके नंगा करके मारले। और तो बहुत दुख लगेला कि उस समय हमन बहन के बोले ले, उकर पक्ष में बोले ले, कोई समाज कर आदमी नहीं खड़ा होने, कोई नेता नहीं खड़े होने। लेकिन आज सोच सकेला कि जब हमरे कर बच्चा मन कर नौकरी लूटे थे, जे इकर से पहले का सरकार में जे शिक्षा मंत्री रहे नीरा यादव, उका कह रहे कि हाई स्कूल कर जो नियुक्ति हुआ थे उकर में हम बाहरी के रोके नहीं पा रहा, काले कि हिया कर छुआ मन में उतना शैक्षणिक गुण नखे। तो के शैक्षणिक गुण के हिया पैदा करी, के पढ़ाई के लिखाई। आज झारखंड गठन कर 22 साल होए जाते और सबकर से ज्यादा हिया पर तोहरे समझ सकला के शासन करलक। आज जेएमएम के सरकार है, आज गठबंधन के सरकार है, लेकिन तमाम सरकार में आज तक हमरे के अधिकार जो मिले चाहिए वो अधिकार नहीं मिले। तो ये जो चीज है, ये चीज समझे कर चीज है। आज हमरे कर भाषा जे है प्रिमिटिव ट्राइब, जे के आदिम जनजाति कर भाषा कहना, बिरहोड़ी, असुरी, ब्रिजिया और मालतो, ये सब भाषा कर भी जो है अधिकार कर बात नहीं होवे लायक है। यूएनओ कहीं है कि आवे वाला 50 साल में हिया कर जो भाषा है कुड़ुक, मुंडारी, ये सब जो भाषा है विलुप्त हो जाई। तो क्या संरक्षण करी? मालतो, बिरुजिया, असुरी, ये सब समुदाय कर, बिरहोड़ कर समुदाय के रक्षा करी? तो हूँ मन कर रांची में देखबा तो 700 से कम आबादी है, 738, 750 ऐसा आबादी है। तो का वो मन कर बात नहीं होवे चाहिए? बात होवे चाहिए। तो आज हमरे के जो है प्रण लेवे कर जरूरत है कि जे झारखंडी विचारधारा के जे नेता मन होबे, जे झारखंड के मट्टी कर बात करबे, जे भारत के संविधान के मानबे, उके हमें हमके जगह पर पहुंचाए है और हमरे के बात करे है और अपने माटी के जे है जे अधिकार है, जे संविधान के अधिकार है, उके भी हमरे के बात है। और संविधान कर अनुच्छेद 19(5) में लिखल है कि हिया कर राज्य सरकार अगर चाहिए तो हिया कर आदमी मन ले जे है आंशिक रूप से रेस्ट्रिक्शन लगाए के कानून बना सके ना, ही संविधान में इंगित है। तो वो सब तमाम नेता जे कहे ना कि जे हिया पर सबकर अधिकार है, तो क्या बंगाल में हम इनका अधिकार है? क्या बिहार में हम इनका अधिकार है? क्या तमिलनाडु में हमरे का अधिकार है? नहीं है। लेकिन हिया तो चारागाह बना दे हैं, कोई भी आवे नौकरी लेवे, कोई भी आवे नियोजन लेवे, कोई भी आवे अपन भाषा के लागू करावे। तो क्या हमरे कर आदमी मन जे तमिलनाडु में जा है, क्या हमरे कर आदमी मन जब बंगाल में जा है, पंजाब में जा है, तो क्या उमन अपन अधिकार कर हुआ पर बात करे ना कि हमरे के कुड़ुक चाहिए, मुंडारी चाहिए, नागपुरी चाहिए, खोरठा चाहिए? का कहे ना? नहीं कहे ना। लेकिन हमरे कर भाषा के स्वीकार भी नहीं करना कोई भी। जे आदमी मन बाहर से आ है, जे कहे ना कि हमरे यहाँ कर आदमी ही 60-70 साल से यहाँ पर रहे थी, बहुत अच्छा बात है। तो क्या तोहरे मन जे है हमरे कर भाषा के स्वीकार कर ला? अरे हम इनकर आदमी तो बंगाल में गए, उमन बंगला बोले ना। हमरे कर आदमी मन पंजाब में गए, उमन पंजाबी बोले ना। हमरे कर आदमी मन असम में गए, उमन असमी बोले ना। तो क्या 50-60 साल से यहाँ पर रहे कर आदमी के नागपुरी, खोरठा, मुंडारी हो, संथाली जे हमरी का भाषा वो नहीं बोले चाहिए? बोले चाहिए कि नहीं बोले चाहिए? तो बहुत बड़का सवाल है और से ले बहुत बगरा समय हम नहीं ले भाई। बस यह कहा चाहे कि साफ मन से काम करे कर जरूरत है। वीर बिरसा मुंडा, नीलांबर पीताम्बर, शेख भिखारी, निर्मल महतो कर विचारधारा में चले कर जरूरत है और विनोद बिहारी महतो कर भी जो विचारधारा में चले कर जरूरत है। और तबे हमें जो है अबुआ दिसम अबुआ राइज कर संकल्पना जो है पूरा कर सकब। हम बताए चाहिला कि हम बिरसा मुंडा कर जो शहीद स्थल है हुआ जाए रही और हुआ देख ली कि उकर नाम जो है, उकर नाम के भी रोज तोड़ देवे ना आदमी मन का मानसिकता है। आज प्रधानमंत्री भी जो है देश कर बिरसा मुंडा कर नाम लेवे ना, धरती आबा कर नाम लेवे ना, तो का दिखावा कर नाम लेवे ना, खाली राजनीति करे ले नाम लेवे ना कि सही में बिरसा मुंडा के आइडियोलॉजी के उमन मानना, ये समझे कर जरूरत है। तो खाली माल्यार्पण करने से और वीर बिरसा मुंडा कर नाम लेवे से तिलका माझी निर्मल महतो से और ये जे है विनोद बिहारी महतो कर नाम लेवे वाला आदमी खाली राजनीति करे नहीं, उकर आइडियोलॉजी में चले कर जरूरत है। और जे उकर आइडियोलॉजी में चली वह झारखंड में राज करी, और जे हम हिया कर माटी कर पुत्र आइडियोलॉजी के नहीं मानी उके हमरे नेशना नाबूद कर दे और आवे वाला समय में बहुत बड़ा जे है मजा चखाए कर काम कर। करबा कि नहीं करबा? हाथ उठा के करो, कहा करबा कि नहीं करबा? तो आप पूरा दक्षिणी छोटा नागपुर में भी जे प्रकार कोयलांचल में धनबाद बोकारो में आवाज उठे, दक्षिणी छोटा नागपुर में भी आवाज उठे चाहिए। कहे कि पूरा झारखंड प्रदेश का राजधानी है और राजधानी का आवाज पूरा देश में जाएला, सगरो गोटे कर आदमी मन राजधानी के आवाज के सुने चाहे ना, तो राजधानी से आवाज उठे चाहिए। उठे चाहिए कि नहीं उठे चाहिए? तो से ले हमरे मन भी 9 तारीख के, आगामी 9 तारीख के जो भगवान बिरसा मुंडा के शहीद स्थल है हुआ 11 बजे जमा होए के जे अंतिम सांस जे जेल में ले रहे हैं भगवान बिरसा मुंडा हुआ तक पद यात्रा करब। तो रौरे मन से आग्रह करब कि रौरे मन भारी से भारी संख्या में 9 तारीख के जे है आबा कोकर में डिस्टली जे पुल है हुआ पर जे भगवान बिरसा मुंडा का शहीद स्थल है हुआ हमरे जमा हुआ। तो रौर मन से आग्रह है कि भारी से भारी संख्या में हुआ आवा और अपन जे हमरे कर मांग है 1932 कर खतियान उके लेवे है। कल कि हम कहे चाहे एगो जल्लीकट्टू त्योहार होएला तमिलनाडु में, अरे हिया तो 5वीं अनुसूची है, हिया तो पेशा कानून है, हिया CNT कानून है, हिया SPD कानून है, लेकिन का तैर हमरे कर जमीन लुटा थे, का तैर हमरे कर भाई बहन मन प्रदेश में जाकर 5-6 हजार कर नौकरी करे ले, दाई धगरिन कर काम हमरे कर जे है भाई मान बहन मन करत है। तो जे राज्य में 40% से ज्यादा खनिज संपदा है, रौरे मन सोच सकला का तरह का नीति यहाँ पर बनत है, का नीति से झारखंड प्रदेश चलत है कि 45% से ज्यादा खनिज संपदा देवे वाला ये राज्य कर आदमी मन के दाई धंगरिन कर काम करे पड़त है। ये बहुत विडंबना कर बात है और हम तमाम पार्टी बन के नेता मन के चेताए दे चाहिला कि अब हमरे कर जे भाई बहन मन है वो मन इस प्रदेश के राजा बनबे ना कि नौकर बनबे। हमरे मन बात से तोहरे मन जे है सहमत है कि नहीं है? जल जंगल हमीन हमारा तो राज किसका?